मैं परम पूज्य बाबा सिद्धानी सागर एहसान जी महाराज, मैं संपूर्ण जगत कल्याण सेवाश्रम से बोल रहा हूँ। और मैं संपूर्ण जगत कल्याण सेवाश्रम के माध्यम से मैं अच्छी अच्छी भजन आप लोगों को सुनाता हूँ, पूरी दुनिया को। और मेरी लिखी हुई भजन मैं अपना गाता हूँ और मैं उसे सुनाता हूँ। तो आइए मेरे भजन को सुनकर के लाभ उठाइए। और मैं अर्जी विनती के साथ कहता हूँ एक संत महात्मा कि मेरे गाए हुए भजन को अच्छा लगे तो लाइक करें, सब्सक्राइब करें, जरूर करें। और मेरे तरफ से सभी बड़ों को प्रणाम नमन और छोटे को शुभ आशीर्वाद भी रहेगा, धन्यवाद भी रहेगा। तो आइए हमारे दुनिया के सारे लोग, सारे भाई बंधु माता बहने मेरी भजन को सुने और समझे और इससे सुनकर लाभ भी उठावे। तो आइए भजन का बोल है, अरे उड़ गए पिंजड़वा से सुगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गई। आइए तो मैं एक निर्गुण सुना रहा हूं, बहुत अच्छी निर्गुण है भाई। जब जिंदगी में शरीर में प्राण है तब आप है, और नहीं प्राण जब निकल गया, ये अमृत जो दौलत है निकल गया, तो आप जो है बिल्कुल निर्जीव हो जाएंगे, मिट्टी के समान हो जाएंगे, लकड़ी के समान हो जाएंगे, फिर जलकर राख भी हो जाएंगे, कुछ नहीं यहां बचेगा। अगर बचेगा तो तेरी नेकी कर्म बचेगा। तो आइए मेरी भजन को सुनकर लाभ उठाइए। बहुत अच्छी निर्गुण है, मैं सुना रहा हूं और इसे सुनकर लाभ उठाइए। धन्यवाद। तो आइए गाने के बोल है, अरे गैले पिंगड़वा से सुगनवा हो कि बदनवा सब बेकार हो। आज उड़ गए पिंजड़वा से सुगनवा हो, आज उड़ गए पिंजड़वा से सुगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गई। अरे उड़ गई पिंजड़ा से सुगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गए। अरे उड़ गई पिंजड़ा से सुगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गए। बदनवा सब बेकार हो गए हो कि बदनवा सब बेकार हो गए। बदनवा सब बेकार हो गए हो कि बदनवा सब बेकार हो गए। अरे उड़ गए पिंजड़ा से सुगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गए। अरे उड़ गए पिंजड़ा से सुगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गए। कि उड़ गए पिंजड़ा से सुगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गए। अरे तन से पराइल बा जब परनवा हो, अरे तन से पराइल बा जब परनवा हो तो बदनवा बेकार हो गया। अरे तन से पराइल बा जब परनवा हो तो बदनवा बेकार हो गया। अरे उड़ गई है पिंजड़ा से सुगनवा हो तो बदनवा सब बेकार हो गया। अरे उड़ गए पिंजड़ा से सुगनवा हो तो बदनवा सब बेकार हो गया। अरे कश्मीर के घाटी में चाहे जुहू और चपाटी में, अरे कश्मीर के घाटी में चाहे जुहू और चपाटी में, अरे माटी के देहिया का जब मिल जाए माटी में। अरे कश्मीर के घाटी में चाहे जुहू और चपाटी में, अरे माटी के देहिया का और मिल जाए माटी में। अरे के लेके आई तूफाना हो, अरे के लेके
आई ई तूफाना हो कि बदनमा सब बेकार हो गई। और केले के आइल ई तूफाना हो कि बदनमा सब बेकार हो गई। बदनमा सब बेकार हो गई हो कि बदनमा सब बेकार हो गई। अरे आई के तूफानवा हो कि बदनमा सब बेकार हो गई। अरे उड़ गईले पिंजड़ा से सुगनवा हो कि बदनमा सब बेकार हो गई। अरे तन से पराइल बापरनवा हो, अरे तन से पराइल बापरनवा हो कि बदनवा सब बेकार हो गई। और तन से पराइल बापरनवा हो कि बदनवा सब बेकार हो गई। बदनवा सब बेकार हो गई हो, बदनवा सब बेकार हो गई। अरे उड़ गई है पिंजड़ा से सुगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गई। अरे टोला पड़ोसिन सबे सुन के हताश बा, अरे टोला पड़ोसिन सबे सुन के हताश बा। अरे हिली साखी सहेली सब रे उदास बा, अरे हिली साखी सहेली सब रे उदास बा। अरे माई बाप भाई बंधु रोना सब रोना हो, अरे माई बाप भाई बंधु जब रोना सब रंगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गई। कि भाई बाप माई बंधु रोना सब रंगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गई। अरे उड़ गई पिंजड़ा से सुगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गई। अरे उड़ गई है पिंजड़ा से जब सुगनवा हो कि बदनवा सब बेकार हो गई। अरे तन से पराइल बा जब परनवा हो कि बदनवा सब बेकार हो गई। अरे तन से पराइल बा जब परनवा हो कि बदनवा सब बेकार हो गई। अरे पिंजड़ा से उड़ गई सुगनवा हो तो बदनवा बेकार हो गई। अरे पिंजड़ा से उड़ गई सुगनवा हो तो बदनवा बेकार हो गई। अरे रोमनी तिरियापन पीटी पीटी छाती, अरे रोमनी तिरियापन पीटी पीटी छाती। अरे दुबारा पर रोवत रोवत आइए सब बराती, अरे दुबारा पर रोवत रोवत आइए सब बराती। अरे छल के लया तू सबके और बहेला नैनवा हो, अरे छल के आंसू सबके और बहेला सबके आंसू में नैनवा हो, आंसू नैनवा हो कि बदनवा बेकार हो गई। अरे उड़ गए पिंजड़ा से सुगनवा हो कि बदनवा बेकार हो गई। अरे तन से पराइल बा जब परनवा हो कि बदनवा बेकार हो गई। बदनवा बेकार हो गई हो कि बदनवा बेकार हो गई। अरे तन से पराइल बा परनवा हो कि बदनवा बेकार हो गई। अरे उड़ गए पिंजड़ा से सुगनवा हो कि बदनवा बेकार हो गई। अरे उड़ गई पिंजड़ा से सुगनवा हो
कि बदनवा बेकार हो गई। अरे कहे बाबा सीतानी सागर एहसान जी एवं सब बानी भक्तिया। अरे कहे बाबा सीतानी सागर एहसान जी कि हो सब बानी भक्तिया। अरे चाहे कि तुम रोवत रहू दिन और तुरतिया। अरे चाहे कि तुम रोवत रहू दिन और रतिया। अरे दे दे भूत हो चाहे काहे ना पर जान हो। अरे दे दे भू तू चाहे काहे ना अपन तू जान हो। कि बदनवा बेकार हो गई। कि दे दे भू चाहे तू अपन जान हो। कि बदनवा बेकार हो गई। बदनवा बेकार हो गई हो। कि बदनवा बेकार हो गई। अरे उड़ गई पिंजड़ा से सुगनवा हो। कि बदनवा बेकार हो गई। अरे उड़ गई पिंजड़ा से सुगनवा हो। कि बदनवा बेकार हो गई। अरे तन से पराइल बापरनवा हो। कि बदनवा बेकार हो गई। अरे तन से जब पराइल परनवा हो। कि बदनवा बेकार हो गई। बदनवा सब बेकार हो गई हो। कि बदनवा सब बेकार हो गई। अरे मुझे पिंजड़ा से जब सुगनवा हो। कि बदनवा बेकार हो गई। गई जब पिंजड़ा से सुगनवा हो। कि बदनवा बेकार हो गई। टूट गई पिंजड़ा से जब सुगनवा हो। कि बदनवा बेकार हो गई। अरे तन से पराई बापरनवा हो। कि बदनवा बेकार हो गई। अरे उड़ गई जब तन से सुगनवा हो। कि बदनवा बेकार हो गई। अरे उड़ गई जब तन से सुगनवा हो। कि परनवा बेकार हो गई। कि उड़ गई अब तन से सुगनवा हो। कि बदनवा ही बेकार हो जाई। कि बदनवा ही बेकार हो जाई। कि बदनवा बेकार सब हो जाई।